संगत में जॾहिं झगड़ो थींदो आहे न त झगड़े खां बाद में ॿ धुरियूं अलॻि थी वेंदियूं। संगत में झगड़ो थींदो आहे पर झगड़े खां बाद में ॿ धुरियूं अलॻि थी वेंदियूं। पोइ उहे माण्हू जेको चमचो ऐं मुनाफ़िक़ आहे उहे साफ़ ज़ाहिर थी बीहंदा आहिनि, साफ़ ज़ाहिर। उन वक़्तु ज़ाहिर न थींदव जंहिं वक़्त में झगड़ो थियो आहे। इहो उन वक़्त में ज़ाहिर थींदई जंहिं वक़्त में हिकु ॾींहुं छॾे ॿिए ॾींहं ते, टे ॾींहं ते, न त चौथे ॾींहं ते, पंजे ॾींहं ते लाज़िम पोइ तुंहिंजे दुकान ते अचनि, या तुंहिंजी औताक ते अचनि, या तोखे फ़ोन करे कंहिं जाइ ते घुराइनि, या तोखे मिसाल ॻाल्हि कंहिं अकेले वारे हंध में विहारे तोसां ॻाल्हाइनि। पोइ इहे ईंदा आहिनि न मुनाफ़िक़ ऐं चमचो पाण सां गॾु पलाल जी बिंड खणी ईंदा आहिनि। पलाल जी बिंड सम्झंदा न, माना आस करे तोखे वधाए ॻाल्हियूं ॿुधाईंदा जीअं हिनखे बाहि लॻे, जीअं हे अञा तड़पे। उन ॾींहं वारो रोशो घटि हुयो, हे पलाल हिनखे विझूं त हाणे थोरी बाहि मचे त रोशो वधीक ॾिसूं। यादि रखिजो, यादि रखिजो, हिन मुनाफ़िक़ ऐं चमचे जी ॻाल्हि ते जेकॾहिं यकीन रखियो न त पोइ रब जी ज़ात जो कसम पोइ तव्हांजा वॾा उन्हनि माण्हुनि जे बि आॾो झुकंदा अथव जिन खे तव्हांजा वॾा सलाम बि न कंदा आहिनि। पोइ तव्हांजे वॾनि खे उहे अज़ियतूं ॾिसणी पवंदियूं न, पोइ क़ुर बि ढोइणा पवंदा अथव। यादि रखो, क़दम उहो खणो जंहिं क़दम में तव्हांजे वॾनि खे तकलीफ़ न पहुचे। मुंहिंजा बच्चा त चवां मां माफ़ु कजो, लेक्चर में सभु शिकार आहे, बच्चा, अब्बा, बाबा, चाचा, मामा, ॾाॾा। नाराज़ न थिजो, मुंहिंजी उमिरि तव्हां खां नंढी हूंदी, शायदि मूंखां नंढा बि हूंदा, मूंखां वॾा बि हूंदा, पर लेक्चर में असांखां इहो लहजो निकिरी वेंदो आहे। हक़ ऐं सच जी ॻाल्हि आहे। हिन मुनाफ़िक़ ऐं चमचे खे मारण जो कहिड़ो हल आहे? इन्हनि जे आॾो चेहरे ते मुस्कुराहट रखो। चेहरे ते मुस्कुराहट रखियो न, ॼण हिनखे किनी नाली मां थधा थधा ढुक था भरायो, एॾो अंदरि जो अंदरि में सड़ंदा आहिनि। मुनाफ़िक़ जो कमु छा आहे? शैतानगिरी करणु। ऐं चमचे जो कमु छा आहे? बाहि खे वधाइणु, माना झगड़े खे वधाए। सम्झे न मुंहिंजा सुणा? इन ॿिन्हिनि खां पाण खे रोकींदव त तव्हांजे वॾनि जी इज़त बि सेफ्टी में रहंदी। जीअं इन्हनि ॻाल्हियुनि खां पाण खे न रोकियो न त बाबड़ा, त यादि रखिजो कंहिंजी माउ जा बचा आहियो त पोइ तव्हांजे वॾनि खे क़ुर बि ढोइणा पवंदा अथव। पोइ तव्हांजे वॾनि खे उन्हनि जी आॾो बि झुकणो पवंदो आहे जिन खे तव्हांजा वॾा सलाम करणु छा उन्हनि खे ॾिसण बि पसंदि न कंदा आहिनि। रब जी ज़ात जो कसम, पंहिंजी माउ जी औलाद आहे। हिन लेक्चर खे डाउनलोड करे पाण वटि सेव रखिजांइ, मत इहो सुभाणे मरालो अचई त हिन लेक्चर खे ॿुधी उहो क़दम खणिजांइ। मुनाफ़िक़ ऐं चमचो उन वक़्त में ज़ाहिर ज़रूरु थींदो अथई। पोइ तोॾे ईंदा, पहिरियों खिलंदई, पहिरियों ॻाल्हियूं कंदई, चवंदे मूंखे फ़ोन छो न पियो करे, मूंसां ॻाल्हि छो न कई, मूंखे छो न ॿुधाई, मूंखे छो न कई, हीअं छो न। हर शइ जी हिननि खे ख़बर हूंदी आहे। छा? हर शइ जी हिननि खे ख़बर हूंदी आहे, पर उन वक़्त में हिननि खे मारण जो तरीक़ो कहिड़ो अथई? मुस्कुराहट। चेहरे ते मुस्कुराहट रखी न त सम्झजांइ त रब जी ज़ात जो कसम किनीअ नालीअ में हिननि खे गोता थो खाराए, गोता। जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।